बहुत ज़्यादा मैं खुश हूँ, काहे कि मैं दिल से चाहत रहेंव कि फिर भी कुछ नहीं होए से तो अच्छा है कि कुछ होना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग मा। त अभी सुबह सुबह के बेरा संगवारी हो, मैं बनात हूँ खाना। त आज बनात हूँ मैं ह मुनगा, आलू अउ बरा के सब्जी संगवारी हो। अउ चावल भी चढ़े हवय। अभी पानी डाले हूँ। बस ढलाई होही लगा संगवारी हो। अभी भाई मन लाइट लगा गइस हे, तो लाइट के लिए कल के ब्लैंकेट मन धोवाए हवे, सुखाए नहीं रिहिस हवे, त धूप बहुत तेज आथे। ठंडा दिन में नहीं आए बिल्कुल भी धूप हवा, अउ गर्मी दिन में देख सकत हव सुबह से आ जाथे। सुखा नहीं रिहिस त नहीं निकाल रहे हूँ, सुखात हे अभी भी। मतलब ना, बहुत ज़्यादा मैं खुश हूँ, काहे कि मैं दिल से चाहत रहेंव कि लोगन घर बने उनकर, मतलब लिंटर, काहे कि पूरा, मतलब बहुत पुराना घर रहिस हवय, छांदी वाला, ओकरे बस मतलब नहीं रहिस हवय, त मैं चाहत रहेंव कि तो आज मोर कंप्लीट हो जाए ओकर छत ह। बहुत ज़्यादा खुश हूँ संगवारी हो मैं। मतलब बैक कैमरा दिखान, पूरा राड भी बंधा गे हवय अउ पाइप भी लग गे हवय लाइट के लिए। देख सकत हव, पूरा तरीका से पूरा कंप्लीट हो गे। अब बस आहे मिस्त्री मन, त तीर तीर म पटनी लगा है, फिर ढलाई स्टार्ट हो जाए संगवारी हो। देख सकत हव, जात हवय भैंसा, ओती ओर भी जात हे बहुत सारा। देख सकत हव, गिट्टी भी आगे, गिट्टी रेट्टी भी आगे हे, सीमेंट भी आगे हे, पानी भी भरा गे हे। एती ओर जइसे दिखथे सामने से। संगवारी हो, मोर खाना ह बन गे हवय, रोटी भी बना डाले हव। अउ आप मन ला एक चीज दिखात हव, कल रात कन लाइस, बहुत दिन बाद आइस हवय चीज हो घर में संगवारी हो। सब कई साल से नहीं रहिस हवय, पहली रहिस शादी में मिले रहिस हवय, वो रहिस हवय। कब से लेहव लेहव बोलत रहे हव, पर नहीं ले पात रहे हव, लेकिन ए दारी आगे देख सकत हव। हॉटपॉट रोटी रखे के, पर मोला कलर पसंद नहीं आइस हवय। चालू हो कर, नहा के आगे। रोटी बन गे हवय। मतलब कुछ यूनिक टाइप के, मतलब चाहिए रहिस, नया डिजाइन में उतरे हवय वाला, ये पुराना डिजाइन वाला है। फिर भी कुछ नहीं होए से तो अच्छा है कि कुछ होना। फिर भी हाथ में आटा लगे हुए, धो भी नहीं हवय, तो पूरा बगरे हे करा, झाड़ू पोछा लगाना है मैं। ठीक संगवारी हो, अब मैं आप मन से नहा वहा के मिलहूँ। संगवारी हो, देख सकत हव, ढलाई हो गए स्टार्ट। सबके अभी काम चलत हवय। अउ जो एक झन लइका दिखत हे, वो हवय, थोड़ा से ओकर दिमाग कम हवय, वो काम करे आए हवय, भरत हे रेती मन ला। देख सकत हव, लाडो भी रहन देखत हवय, चीकू भी हे साथ म। चलत हवय भाई मन के काम। अउ ओदे घर मालिक जात हे, देख सकत हव, ओही हरे बड़े पापा के लड़का, ओकरे घर बनत हे संगवारी हो। एती बर देख सकत हव, चलत हवय सबके काम। संगवारी हो, अभी खाना खाए छुट्टी हो गए हवय, अउ इतना ही अभी ढलाई होए हे, काहे टाइम म मशीन आइस हवय ना, एकर वजह से। वो आज ये वाला ब्लैंकेट ला धोइस अम्मा, अम्मा के ब्लैंकेट हे। देख सकत हव, लइका मन खा पी के का हालत करे हे, देखत हव। चीकू के मस्ती हे हा पूरा सबला। ये दे, बर्तन धो हवे हा, दो ले ज्यादा हो गए। लाडो कइसे सुते हे, देखत हव संगवारी हो। भारी सोए हे आज लाडो ह। सुबह से उठे रहिसे आज। ब्लैंकेट मन ल कर रखे हंव, ऊपर ल झार ले हंव सब ल, तब फिर लेगिहंव। संगवारी हो, ढलाई हो गए हे कंप्लीट, देख सकत हव। मस्त ढलाई हो गए हे, साइड उतारू हवय। मैं पानी वगैरह पूरा छींच डाले हंव, काहे धुर्रा बहुत ज्यादा रहिसे। ओला घघरी में पानी पिए बर दे रहे संगवारी हो, काहे कि पानी में आए ऊपर तो मांगिस पानी, तो मैं कहेंव सीधा निकाल देता हूँ। नहीं ना लाडो, रोटी खाथे लाडो ना लाडो। सब्जी ल पहिली खा लीच, अब रोटी ल खाथे। अब चीकू पढ़त रहिसे ना लाडो हतिया। चल, चल, मैं लेके जा, हाँ, चार्जर ल भी ले जा। चिक्कू वाला। चिक्कू वाला। बैग में कितना गंदा हो गया बैग ह। नहीं लेगा उसन, हाँ बेटा। चल, चल जा नीचे, चल। सब्जी भी काट के रखे हंव संगवारी हो, चावल भी धोवा गे हे। अब खाना बनाए के टाइम आहंव, खट्टा म बनाहंव, दही म।